नमस्कार प्यारे विद्यार्थियों, आपां पढ़ रिया हां राजस्थानी भाषा और साहित्य। आज आपे कक्षा 10 में राजस्थानी भाषा और साहित्य रे अध्याय नंबर 4, जको भाग क राजस्थानी पद्य रे रूप में आपे पढ़ रिया हां। इणमें पाठ रो नाम है वीर प्रताप। वीर प्रताप काव्य ने लिखणिया बावजी चतुर सिंह जी हा। बावजी चतुर सिंह जी महाराणा प्रताप रे शौर्य ने, महाराणा प्रताप रे बलिदान ने, महाराणा प्रताप री वीरता ने लेन उण रे चरित्र रा बखाण करीजिया। आवो आपे सैंसूं पैली इण वीर प्रताप काव्य रा कवि बावजी चतुर सिंह जी रो परिचय वांचां। बावजी चतुर सिंह जी सिद्ध पुरुष, भगत कवि, योगी, लूंठा योगी हा। बावजी चतुर सिंह जी रो नाम संत काव्य परंपरा मांय घणो चावो है। आप संत हा, एणो नाम राजस्थानी काव्य संसार रे मायने घणो ही मान रे साथे, आदर रे साथे लीजिया करे और ठावो मान्यो जावे। आप मिनखाजूण री इदकाई ने उजागर करता थका मिनख ने आपरा साचा स्वरूप सूं ओळखाण कराई। आपरो नीति काव्य सिरे मानीजे। आप री चतुर चिंतामणि एक नीति संबंधी लूंठो काव्य है। आपरो जन्म संवत 1936 में मेवाड़ रा करजाली ठिकाणा में श्री सूरज सिंह जी रे घरे हुयो। ध्यान राखजो भाई, करजाली, मेवाड़ में एक करजाली ठिकाणो है, बठे हुयो। कद हुयो? 1936 में। आपरे पिताजी रो नाम कांई हो? सूरज सिंह जी। साहित्य में आपरी रुचि बालपणा सूं ही, आपरे पिताजी सूं ही साहित्य रा संस्कार आपने मिलिया। टाबरपणा में कई कवियां री रचनावां आपने मुंडे याद ही। आपरी शिक्षा कृपा शंकर जी और हीरालाल जी दसोरा रे सानिध्य मांय घरे हीज हुई। ध्यान राखजो, आपरी शिक्षा दीक्षा है जकी आप पौसाळ नी गया, घरे हीज हुई। कई ग्रंथ हा जका आपने मुंडे याद हा और आपरी कृपा शंकर जी और हीरालाल जी रे सानिध्य रे मायने आपरी शिक्षा और दीक्षा पूरी हुई। बावजी चतुर सिंह जी स्वाध्याय रे पाण संस्कृत, हिंदी, राजस्थानी और ब्रज भाषा रे साथे ही शास्त्रां रा जाणकार बण्या। स्वाध्याय खुद अध्ययन करियो और खुद अध्ययन कर परा ने किसी किसी भाषा सीखी? संस्कृत, हिंदी, राजस्थानी, ब्रज और इण साथे शास्त्रां रा जाणकार, जका आपणा शास्त्र है, बेणा जानकारी आप। करजाली हवेली मांय पोथियां रो भंडार हो। करजाली आपरे घर रे मायने ज, हवेली रे मायने ज अनाप शनाप किताबां पड़ी और आप अध्ययन करता रिया। सांसारिक मोह माया सूं अळगा बावजी साहित्य सिरजण मांय लीन रिया और करजाली ठिकाणा कानी सूं फलासिया गांव आपने जागीर में मिलियो। बाद रे मायने करजाली ठिकाणा री तरफ सूं आपने एक गांव मिलियो, उण गांव रो नाम हो फलासिया। आगे देखो बेटो, बावजी में योग सीखण री ललक देखर गुमान सिंह जी वाने राजयोग री दीक्षा दी। कि नी, आप योगी बणिया। एक लूंठा योगी हा गुमान सिंह जी, जका बावजी चतुर सिंह जी रे रिश्ते रे मायने काका लागता। बे आपने योग दीक्षा दी। आपरो जीवन सादगी सूं परिपूर्ण हो। बावजी करसा मजदूरां रा हिमायती हा। साहित्य में हनुमंत पंचक और सहस चरित्र आपरी शुरुआती रचनावां ही। दो हनुमंत पंचक और सहस चरित्र आपरी शुरुआती रचनावां ही। सुगुण रचनावां रे पछे आप अलख पचीसी और तूही अष्टक जेड़ी निर्गुण रचनावां लिखी। तूही अष्टक जेड़ी निर्गुण, आप सगुण री रचनावां तो लिखीजी, सगुण भक्ति री, पर निर्गुण री भी आप रचनावां करी। बावजी री लिखियोड़ी नैनी मोटी कुल 18 पोथियां, ध्यान राखजो बेटा, कितनी किताबां है? 18 पोथियां है, जिणां में मानव मित्र रामचरित, परमार्थ विचार, गीता री गंगाजली टीका, चतुर चिंतामणि, आ बहुत ही प्रसिद्ध नीति काव्य है, ध्यान राखजो, चतुर चिंतामणि इत्यादि खास उल्लेख जोग है। और आप पद्य और गद्य दोनों रे मायने आप लगोलग सृजना करी। आपरो साहित्य संसार अनाप शनाप लूंठो है। चतुर चिंतामणि मांय भक्ति, गुरु रे गुणां रो वर्णाव, बोली रा गुण, धर्म और विद्या रे सागे ही राष्ट्र प्रेम रा भाव है। आगम दीठ राखणिया बावजी चतुर सिंह जी रे व्यक्तित्व और कृतित्व माथे घणो गुमे छे। आगे री सोच राखता और सद प्रेरणा देवता लोगां ने आप साहित्य रे पाण और नीति री बातां भी आप बतावता। देखो, एक इण संबंध रे साहित्य रे मायने एक पहचान, सामान्य जानकारी आप लेवां कि आप पोथियां मांय आपरे देश री आजादी रो आंदोलन पढ़ियो हो। आप कदी देश री आजादी रो आंदोलन पढ़ियो होला, वीर पुरुषां रा चरित्र ने पढ़िया होला, आप वीर सतसई ने पढ़ी होला, आप ईश्वरदास जी बारहठ री हाला झाला रा कुंडलिया ने पढ़ी होला। इणी ज भांत इण आंदोलन मांय अलेखूं मिनख खुद रे प्राणां री आहुति दी अर उणां रे बलिदान सूं ही आपां रो देश अंग्रेजां री दासता सूं आजाद हुयो। इण सूं भी पहली 1857 में अंग्रेजां री खिलाफत हुई। एक बहुत बड़ो स्वतंत्रता संग्राम हुयो 1857 रो। अर आखे देश मांय क्रांतिकारी आंदोलन हुया, पण संगठित नी होवण सूं बात पार नी पड़ी। सबऊं मोटी बात है कि अपण मायने एकता नी ही अंग्रेजां ने बाहर काढणे वास्ते, तो आंदोलन है जको असफल होगो। अंग्रेजी राज सूं पहली अपणे देश में किणरो राज हो? मुगलां रो राज हो। आज रो भारत उण बगत छोटी मोटी रियासतां में, छोटा छोटा राज्यां रे मायने भारत बंट्योड़ो हो। राजावां री आपसी फूट और कमजोरियां रे कारण भारत मांय मुगल राज स्थापित हुयो। देश रा छोटा छोटा राजा हा, बेन आपस री जकी फूट ही, ईसके रा भाव हा। इण कारणूं बारला जका मुगल है, बे अपणे भारत देश माथे कब्जो कर लियो। उण समय मातभौम रा रुखाळा, मुगल अत्याचार रा विरोध करणिया, धर्म री धजा ऊंची राखण वाळा में मेवाड़ रा महाराणा प्रताप रो नाम सैं सूं ऊपर राखीजे। महाराणा प्रताप स्वतंत्रता रा पुजारी हा और स्वाभिमानी अर रजवट रा रुखाळा हा। स्वाभिमानी स्वभाव हो, स्वतंत्रता रा पुजारी हा और रजवट रा जको एक गुण होया करे क्षत्रिय रो, धर्म री रुखाळ रो, तो बे गुणी व्यक्ति हा। बावजी चतुर सिंह जी रे लिख्योड़ा इण पदां मांय महाराणा प्रताप रे गुणां रो बखाण हुयो है। इण पाठ मांय आपां वीर प्रताप रो जीवन चरित्र रा गुणां, उणरा विचार और आज रे जुग मांय वांरो महत्व पढ़ांला कि महाराणा प्रताप आज भी हिंदवा सूरज रे रूप रे मायने अपणे बीचे चावा है, प्रसिद्ध है। क्यों कि बांणी जकी स्वाभिमानी स्वभाव हो, स्वतंत्रता प्रेमी हा, इण कारण। आपे बापजी रे लिख्योड़ा वीर प्रताप नाम रे मूल पाठ रा जका छंद है बेने बांचां। राणा धीर धर्म रखवाळा, हे महाराणा, तू धैर्यवान है और धर्म रो रुखाळो है। किणरो रुखाळो है? धर्म री रक्षा करण वाळो। यूं रघुकुल रा वटवाळा, और रघुकुल रा जका वंशज है, बेणो है तू रुखवाळो, और रघुकुल री जकी रीत पाळणी है, रघुकुल रो जको रस्तो बतायोड़ो है, उण रस्ते माथे चालणियो रघुकुल रा वटवाळा, यूं रजवट रा वटवाळा। रजवट री जकी परंपरा है, रीत है, वो भी तू पालन करण वाळो। वीर प्रताप राम रा पोता, किण रा पोता? सूर्यवंशी राम रा पोता। जस रा जगत उजाळा, और जस रा जगत उजाळा, यानी थारी जकी कीर्ति है, थारो यश है, वो इण पूरे जगत रे मायने फैल्योड़ो है। भला पालणो खळा खपाणो, भला पालणो, चोखा लोगां रो तो पालन करणो और खळा दुश्मनां रो नाश करणो, दुश्मनां ने खपाणो। 64 घड़ी आप रा चाळा, 64 घड़ी, आठ पौर और 64 घड़ी, यानी हर दम आप कईं न कईं जनता रे वास्ते, आप देश रे वास्ते करता ही रहो, रुको नी, मतलब 64 घड़ी आप चालता ही रहो। आगे देखो, दो दरियाव तरिया इक साथ, दो दरियाव यानी एक तो ओ लोक जिण मायने आप जस कमायो, कीर्ति कमाई, और एक मरिया पछे भी आप, आपरो बलिदान दिया रे पछे भी आप पूजनीक होई गया। चेतक चढ़वा वाळा, चेतक चढ़ियोड़ा, हे महाराणा प्रताप, खम्या करोड़ दुख, आप करोड़ों दुख सहन करिया, छोड़ सभी सुख, खम्या न खोट रखवाळा। और कदी आप खोटो करणिया ने कदी क्षमा नी करियो, कदी बख्शियो कोनी। और आप हरमेश सही आदमियां रा रुखाळा रिया। कीकर देखो, आपां जद भी किणी सारू आण निभावण और कोल निभावण री बात सुणां तो तुलसीदास जी री ओळी हमेशा अपणे सामी आवे कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। भगवान राम रे वंश री आ मर्यादा रही है कि आपरा वचन साथे अडिग रेवणो और उणरो पूरो पालन करणो। महाराणा प्रताप ही भगवान राम रा वंशज हा और आपरे प्रण ने इणी ज रीत सूं आगे बढ़ाई। कवि चतुर सिंह जी आपरे इण पद मांय महाराणा री वीरता, प्रण पालन, वचन निभावण सारू राजसी सुख छोड़ दुख झेलण और दुष्टां रो नाश करण इत्यादि गुणां ने रघुकुल री रीत बताई है। कवि प्रताप रे वंश और गुणां रो वर्णाव करता थका लिख्यो है कि आप धर्म रा रुखाळा हो, वचन निभावण वाळा मांय आपरे बडेरां रा बतायोड़ा मार्ग चालण वाळा हो। आप क्षात्र धर्म यानी क्षत्रिय रो जको धर्म है उणने निभावण और राज धर्म रो पालन करणिया हो, यानी राज धर्म कांई है? जनता री रक्षा करणी। और हे राणा, आप भगवान राम रा वंशज और आखे जगत मांय आपरी कीरत सूं उजास करणिया हो। कवि लिखे कि राणा प्रताप भलां री रक्षा और दुष्टां रो नाश करणिया है और आखी दुनिया मांय आपरे आछा कामां री बातां चाले और जस रा घणा बखाण हुए। हे चेटक रा असवार, चेटक, चेटक घोड़े रो नाम हो। हे चेटक रा असवार, आपरी मातृभूमि री रक्षा सारू सगळा सुखां रो त्याग कर दियो और अणगिणत दुख सहन करिया, पण खोटा काम करण वाळा ने आप कदी सहन नी करिया, बेने कदी माफ नी करिया और दुष्टां री बात नी मानी और उणां री अधीनता कदी स्वीकार आप नी करी। मायड़ भोम री रक्षा सारू आप राजसी वैभव रो त्याग करियो और मुगलां सूं लड़ता रह्या। इणसूं आपरा दोनों लोक सुधरगा, दो ही लोक आपरा सुधरगा। इण लोक मांय आपरी जस कीरत दसों दिशावां में पसरगी और उण लोक मांय भी आप देवत्व पाई परान पूजनीक होय गया। आगे देखो बेटा, आपां ने इण बात री जाण है कि राणा प्रताप आपरी मातृभूमि री रखवाली करण सारू पहाड़ां मांय दिन बिताया, यानी जंगल जंगल भटकिया और अकबर सूं युद्ध करता रह्या, पण आपरी जन्मभूमि में अकबर ने कदी अधीन नी करण दी। प्रताप री इणी विशेषता ने दर्शावतो एक दूहो, जका अकबर रे राज दरबारी कवि हा, वे दुरसा जी आढा लिखियो। कांई लिखियो? अकबर समंद अथाह। अकबर जको है इतो शक्तिशाली, एक अथाह समंदर री भांत है। तिह डूबा हिंदू तुर्क। इण अकबर रे साम्राज्य रे मायने छोटा छोटा जका हिंदुआं रा, मुसलमानां रा राज्य हा, वे वेणी अधीनता स्वीकार कर ली, यानी उण मायने डूब गया। मेवाड़ो तिण मां, और फगत एक मेवाड़ जको है, वो अलग हीज रियो। किण तरीके? पोयण फूल प्रताप सी। मेवाड़ रो महाराणा प्रताप है जको कमल रे फूल री भांति उण समुद्र रे मायने डूबियो नी, ऊपर हीज रियो, आपरे स्वाभिमान री रक्षा रे वास्ते, मातृभूमि री रक्षा रे वास्ते। इण दूहा मांय कवि दुरसा जी आढा अकबर रा साम्राज्य ने अथाह समुद्र बतायो और कह्यो कि इण मांय मोकळा हिंदू और मुसलमान डूबगा, अधीनता स्वीकार कर ली, पर मेवाड़ रा महाराणा प्रताप सिंह आज लग कमल रे फूल री भांत उण अकबर री अधीनता स्वीकार नी करी, गुलामी नी स्वीकार करी और गुलाम नी बण्या। आगे देखो, मेवाड़ा मेवाड़ बणाई, मेवाड़ा मेवाड़ बणाई, रजवट री पटशाला। रजवट री, जको रजपूतीपणे री जकी पाठशाला है, सीख देवण वाळी, क्षत्रियता री जकी शिक्षा है, बा पूरी पाठशाला आपरे अठे मेवाड़ में। एड़ी ठोड़ ने दियो अंगूठो, बढ़तो गयो बढ़ाला। कदई आप जठे अपमान महसूस करियो, बठे कदई आपरी बात ने नी राखण दी, बढ़तो ही गयो। थारो नाम कान सुण होवे, मुकना मद दंताळा। थारो नाम, हे प्रताप, थारी वीरता रा बखाण सुण और बहरो, मोटा कानां आळो, बिना दांतां आळो बूढ़ो हाथी खड़ो हो जावे और चलण लाग जावे। मिनखपणो सिखायो सागे, मनख मात्र रा बाला। मिनखपणो भी हाथे सिखायो। खोटां री छाती में खटके, बुरा लोगां री छाती रे मांय तू खटके। हाल हाथ रा भाला, जिण तरीके हळ चलावण में जकी हळबाणी है लंबाई, बे बिण लोगां रे हृदय रे मायने खटक रिया। एकलिंग रे रिया आसरे, दिया दुश्मणां टाळा। आप एकलिंग जी रे आसरे रे मायने रिया और दुश्मणां ने आगा भगा दिया। राणा प्रताप मायड़ भोम ने आजाद राखण सारू अलीकूं दुख सहन करिया, अनाप शनाप दुख सहन करिया। राणा प्रताप रो नाम आज वीरता रो प्रतीक मानीजे। कठे भी आप सुण लो, किणी मुंडे रे मायनूं महाराणा प्रताप री वीरता रा गुणगान हर एक ने ध्यान में। बाबजी चतुर सिंह जी राणा ने संबोधित करता लिख्यो है कि हे मेवाड़ रा वासी, आप आपरी वीरता सूं मेवाड़ री इण धरती ने वीरता और क्षात्र धर्म री पाठशाला बणाई दी और इण सूं सगळा ने स्वतंत्रता और स्वाभिमान री सीख मिले। हे वीर, वीरता री इण पाठशाला री सीख सूं ही, वीरता री इण पाठशाला री सीख सूं ही आप गुलामी रा कागज माथे अंगूठो कदी स्वीकार नी करियो, यानी संधि नी करी। आप वीरता रो पाठ पढ़ियोड़ा हो, इण वास्ते ही आप अकबर री अधीनता कदी स्वीकार नी करी। हे वीर, थारो नाम सुणर बूढ़ा हाथी मांय भी बळ अर जोश आय जावे। थारो नाम सुण परो न बूढ़े हाथी रे मांयने ही जोश आ जावे और वो मदमस्त होय रे जुद्ध भोम रे मायने जावण सारू तैयार हो जावे। और आप सगळा रा स्नेही हो, आप सगळा ने मिनखपणा रो पाठ पढ़ायो और दूजा राजा महाराजा भी आप सूं मातृ प्रेम री सीख लीनी है। कवि राणा प्रताप रे भाले रो वर्णाव करता लिखे कि आपरो भालो जको है हळ रे हाळ जितरो लांबो है और दुश्मणां री छाती ने फाड़े और उणरो नाश करण वाळो है। आप भगवान एकलिंग नाथ रा पुजारी हो। महादेव री कृपा सूं आप दुश्मणां ने अळगाई राख्या है। एकलिंग जी महादेव जी रो रूप है। और मेवाड़ री धरती ने सुतंत्र राखी, दुश्मणां री लूठी सेना सूं भी आप हार नी मानी। आ सगळी आपरे माथे एकलिंग नाथ जी री ज कृपा है। देखो, महाराणा प्रताप केड़ा व्यक्तित्व रा धणी हा, इण बाबत आपे थोड़ी बात करला। स्वतंत्रता रा परम पुजारी, महाराणा प्रताप स्वतंत्रता रा पुजारी हा ईज, मायड़ भोम रा रुखवाळा और आपरे धर्म ने राखण वाळा, मर्यादा राखण वाळा, मर्यादा सारू मर मिटणिया, वीरता रा प्रतीक और आक्रमणकारी मुगलां सूं आखी उम्र आथड़ता, आथड़ता यानी लड़ता, नर नाहर, नर रूप रे मायने नाहर रूप में नर। महाराणा प्रताप रो जन्म वीर प्रसूता मेवाड़ धरा माथे माता जसवंता बाई सोनगरा री कोख सूं सम्मत 1597 जेठ सुदी तीज 9 मई 1540 ने हुयो। पिता महाराणा उदय सिंह और दादा महाराणा संग्राम सिंह जी हा। ध्यान राखजो बेटा, आपरो जन्म जसवंता बाई सोनगरा री कोख सूं हुयो। सम्मत 1597 यानी 9 मई 1540 और पिताजी रो नाम उदय सिंह जी हो और दादाजी रो नाम हो महाराणा संग्राम सिंह जी। प्रताप रो राजतिलक विक्रम सम्मत 1628 रे फागण महीना मांय गोगुंदा रे मायने। कठे हुयो? महाराणा प्रताप रो राजतिलक गोगुंदा रे मायने हुयो। उण बगत सगळे भारत मांय मुगलां रो आतंक हो, मुगलां री अधीनता लगभग लगभग भारत स्वीकार कर चुक्यो हो। और घणकरा राजा रजवाड़ा अकबर रे डर सूं उणरी गुलामी अंगेज ली और दिल्ली री बादशाह अकबर री निजर मेवाड़ राज माथे ही के बेने गुलाम बणाणो है मेवाड़ ने। मेवाड़ ने आपरी बादशाहत मांय लेवण सारू अकबर आपरी सेना किणरे नेतृत्व में भेजी? मान सिंह रे नेतृत्व में भेजी। मेवाड़ री धरती सारू 18 जून 1576, ध्यान राखजो, एक युद्ध हुयो हल्दी घाटी रो। कद हुयो? 18 जून 1576 ने। युद्ध मांय एक कानी मुगलां रो आधुनिक तोपखानो हो, मुगलां री सेना रे मायने आधुनिक सुसज्जित हथियार हा। दूजी कानी मेवाड़ी वीरां रे हाथ रे मायने तलवार और धनुष बाण हा। भालां रे साथे ही मात भोम और धर्म रुखाळण री भावना। इण युद्ध मांय किणी री हार जीत नी हुई और मुगल मेवाड़ संघर्ष बरसां तांई चालतो रह्यो। महाराणा रो साथ देवण में मेवाड़ी सेना मांय मेवाड़ रा वीर भील, कई हिंदू राजा और जालोर रो नवाब ताज खां शामिल हा। अकबर आपरी सगळी ताकत मेवाड़ पर अधिकार करण सारू लगाई, जिणमें अकबर खुद शहबाज खां, अकबर खुद लड़ण वास्ते आयो एक बार, तो पछे शहबाज खां, अब्दुल रहीम खानखाना और जगन्नाथ कछवा रे नेतृत्व में सेना भेजी और मेवाड़ी वीरां रो राष्ट्र प्रेम और समर्पण भाव रे कारण अकबर री सगळी योजनावां है जिकी असफल होगी, कोई योजना सफल नहीं। स्वतंत्रता रा पुजारी और मात भोम रा रुखाळा प्रताप ने अकबर खुद रे अधीन नी कर सकियो। इण सारू ही कह्यो गयो है एक छंद, देखो, माई एड़ा पूत जण जेड़ा राण प्रताप, अकबर सूतो ओझके जाणे सिराणे सांप। इण तरह रा हे माँ पूत ने जन्म दे, जिण तरह रो महाराणा प्रताप है। अकबर सूतो ओझके, अकबर ने नींद नी आवे, अकबर री नींद उड़गी। इण तरीके लागे जाणे अकबर रे सिराणे रे मायने कोई बैठ्यो है? सांप बैठ्यो है। इणी ज भांत वीरवर राणा प्रताप रे गुणां रो बखाण करता थका डॉक्टर गजै सिंह राजपुरोहित एक गीत लिख्यो है महाराणा प्रताप रे बखाण में। मेवाड़ी मरजाद पाक एक लिंग वाळो, कमर पटे तलवार ढाल कड़िया वाळो, मूछां तणी मरोड़ काळजो सिंह आळो, कंठी मोत्यां माळ रूप सुरूप आळो, चेटक पे चढ़ियो भालां रो भड़कारो, महाराणा प्रताप सूरज रो ताप राष्ट्र रो उजियारो। विक्रम संवत 1653 री माघ सुदी ग्यारस दिन रजवट री रीत राखणिया परमवीर प्रताप देवलोक ने सिधार गया। महाराणा री जस कीरत जुगां जुगां तक इण संसार मांय चालती रेवेला, राष्ट्र भक्ति री अलख जगावती रेवेला। महाराणा प्रताप रे व्यक्तित्व सूं कई वीर है जका उणसूं प्रेरित वेला। देखो, अबखा शब्दां रा अर्थ आपां देखलां। धीर केवे धीरज ने, धैर्य ने। रखवाळा, रक्षा करण वाळो। रघुकुल यानी रघुवंश री, वंशज री बात करीजी है। वटवाळा यानी जको मार्ग माथे चालणियो है। रजवट, रजपूती गुण, क्षात्र धर्म निभावणो, वीरता रो गुण। खळा, खळा केवे दुष्टां ने, दुश्मनां ने खयाणो, नाश करण वाळो। चाळा, काम या करतब करण वाळा। उजाळा, उजाळो करण वाळो। चेटक, महाराणा प्रताप रे घोड़े रो नाम हो चेटक। खमिया यानी सहन करणिया और खोट खवाळा, खराब काम करण वाळा। और पटशाला केवे पाठशाला ने, सीख देवण री ठौड़, शिक्षा देवण री ठौड़ री बात करीजी है। बढ़ाळा, वीर तरवार राखण वाळा। मुकनो, बूढ़ो हाथी, बिना दांत रो हाथी। दंताळा, हाथी। बाळा, स्नेही, प्यारो। खोटा, दुष्ट, झूठा। खटके, यानी दुख देवे। हाल, हळ रो लांबो हिस्सो जिणसूं हळ ऊंट या बळद सूं बांधीजतो हो। भाला री लंबाई सारू प्रतीक रे रूप में है। एकलिंग, महादेव रो रूप जको एकलिंग नाथ है, मेवाड़ महाराणा रा आराध्य देव है और महाराणा खुद ने आंरा दीवान माने। जितना भी मेवाड़ रा महाराणा है, एकलिंग जी रा दीवान अपने आप ने माने। टाळा, अळगा राखणा। राजस्थानी भाषा री बोलियां री बात करां, राजस्थानी भाषा री कई तरह री बोलियां हैं, अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग बोलियां बोलीजे। तो बहनों, आपां एक सामान्य सो परिचय बांच लां कि फलाणी बोली किस क्षेत्र में बोलीजे, फलाणी बोली किस क्षेत्र में बोलीजे। राजस्थानी भाषा मांय कई बोलियां हैं जिणां में खास अंतर नी है, न्यारा न्यारा भागां मांय बोलण सूं इणां रा न्यारा न्यारा नाम हुई गया। ज्यादा फर्क नी है राजस्थानी भाषा री जितनी भी बोलियां हैं, हर भाषा री कोई न कोई बोली जरूर हुवे। बिना बोली रो कोई भी भाषा भाषा नी हो सके। चाहे कितनी भी समृद्ध भाषा है, जिण भाषा में जितनी ज्यादा बोलियां वेला, वा भाषा उतरी समृद्ध वेला। राजस्थानी री भी बोलियां री आपां बात करां, खास खास बोलियां कीकर है। देखो, एक तो है मारवाड़ी। मारवाड़ी रो पुराणो नाम मरुभाषा। मारवाड़ी रो पुराणो नाम कांई? मरुभाषा। आ बोली जोधपुर, पाली, नागौर, बीकानेर, जैसलमेर, बाड़मेर, सिरोही, जालोर रे साथे ही अजमेर और गुजरात रा कई भौगोलिक क्षेत्रां मांय बोलीजे। सोरठा और मांड राग इणरी विशेषता है। आ बोली ओज गुण सूं भरपूर है। आगली बोली है देखो ढूंढाड़ी। जयपुर रे शेखावाटी प्रदेश ने छोड़ सगळे जयपुर जिला, किशनगढ़, टोंक रा अधिकांश भाग मांय आ बोलीजे। इणमें साहित्य री रचना ही हुई। संत दादू दयाल जी नरैणा रे मायने उणां री शिष्यां री रचनावां भी इण ढूंढाड़ी रे मायने ज हुई है। राजस्थानी री बोली ढूंढाड़ी। तीसरी बोली है देखो बेटा हाड़ौती क्षेत्र। हाड़ौती इण क्षेत्र मांय खास तौर सूं कोटा, बूंदी, झालावाड़ ए जिला आवे। अगली है मालवी। मालवी दक्षिणी पूर्वी राजस्थान। मालवी सगळे मालवा क्षेत्र री भाषा है। मेवाड़ और मध्य प्रदेश रा थोड़ा भाग मांय आ बोलीजे। आगली बोली है मेवाती। उत्तर पूर्वी राजस्थान री बोली मेवाती है। उत्तर पूर्वी राजस्थान, जिणमें अलवर, भरतपुर और दिल्ली रा गुड़गांव मांय बोलीजे। संत चरणदास जी एक हुया था, उणां री दो शिष्यावां ही दयाबाई और सहजोबाई, इणां री रचनावां भी इण मेवाती रे मायने ही। बागड़ी, डूंगरपुर और बांसवाड़ा रे सामलात क्षेत्र रो प्राचीन नाम बागड़ है। डूंगरपुर और बांसवाड़ा जका जिला है नी आज रा, बेणो जको शामिल क्षेत्र है, उणरो नाम है बागड़। बठा री बोली बागड़ी कहीजे। मेवाड़ रे पूर्वी भाग मांय भी आ बोली बोलीजे और इण माथे गुजराती रो पुट है, गुजराती रो प्रभाव है। मेवाड़ी, मेवाड़ रे दक्षिणी पूर्वी भाग ने छोड़र सगळे मेवाड़ और इण रे सीमाड़े प्रदेशां रा कुछ एक भागां में मेवाड़ी बोली बोलीजे। मेवाड़ रो दक्षिणी पूर्वी भाग ने छोड़ दां तो मेवाड़ और इण रो जको सीमा रो प्रदेश है, कुछ भाग रे मायने मेवाड़ी बोलीजे। इण रो मूल रूप मेवाड़ रे गांवां में सुणियो जा सके। राणा कुंभा री रच्योड़ा जका नाटक है, इणमें मेवाड़ी बोली रो प्रयोग हुयो है। इण तरीके वीर प्रताप नाम री कविता, बावजी चतुर सिंह जी रो परिचय और राजस्थानी भाषा री बोलियां रे बाबत आपे जानकारी ली। धन्यवाद।